नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबो झन के आज मोर नया ब्लॉग वीडियो मा। आशा है आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। बस मैं आए रही हूँ छत, लेकिन अभी गिरत रहिस पानी, अभी छोड़ दे हे, सूख गे भी थोड़ा से। मतलब मौसम तो अइसेच हे संगवारी हो, पानी बरसात वाले। कुछ भी बिचाए ला हे लगथे, एकदम जोर जोर से चिल्लात हे। छोकड़ आव रहिथे बड़े बड़े, तइसने वाले हरे हो, लेडीज हरे चिल्लात हे, ओकरे आवाज हरे। मैं काय बिचाए ला हे कि देखत रहे हूँ। तो संगवारी हो, और काय दे मैं कपड़ा सुखाए ला आए रहे हूँ, तो अपन कपड़ा मन ला सुखा डरे, है ना। अउ ये देखो हमर छत के बाद, मतलब घर के ही, ये तो सोझी घर के ही बगल नहीं कह सको। यहाँ होही कुछ कुछ, I mean कि ककरो शादी होने वाला है संगवारी हो, है ना। तो ओकरे वो पंडाल हरे, ओदे देख सकथो, सजे हवे पूरा। वहाँ के जात ले देखो, सामने खुला है, कार की वो एंट्री वाला है, ओती वाटर प्रूफ वाला टाइप लगवाए है ओदे। पानी की वजह संगवारी हो मौसम खराब है करके जो तैयारी चलत है, मतलब पूरा हो ही है, स्टार्ट होने वाला है आज के, हो गए कल रात रात के। धीरे धीरे बजात माइक ला, उतना ज़्यादा बजात नहीं, पता नहीं चलत है, लेकिन शादी कर यहाँ होही संगवारी हो, वही पंडाल सजे हवे। तो फिर देखबे शोरगुल फिर से होही यहाँ के, तो फिर मोर ब्लॉग के में आवाज़ आए के दिक्कत रही, फिर से मोला नीचे में बनाए लगही, या फिर तो फिर यहाँ मतलब कुछ ना कुछ मोला अपन आवाज़ ला कम ज़्यादा करे ल पड़ही संगवारी हो। देखबे माइक बाजही तब, है ना। तो कैसे हो संगवारी हो, सब्बो झन कमेंट करके मोला जरूर बताहू। अउ हमन कल जुवर गे रहेन हंडा मूवी देखे ल, त हमर मन संग देखे हो संगवारी हो, काय मजाक हो गे तेला, मजाक नहीं बोले जाए ओला कि हमन गे रहेन रिस, अतना भीड़ सच में संगवारी हो, बहुत ज़्यादा, सोच से भी ज़्यादा। गाड़ी जो है ना, ये मेर रिस, वो गाड़ी इच मेर 15-20 मिनट एक जगह नहीं से थोड़ा सा आगे जाए फिर खड़े हो जाए, मतलब वही श्याम टाकीज के पास में। तो वहाँ ओकरे वजह से वो मेर जाम हो गे रिस संगवारी, और कुछ नहीं। और पानी बरसात के बीच चिखला माटी, वहाँ तो रुके के भी जगह नहीं रिस संगवारी हो, एकदम ज़्यादा अति भीड़। कल तो मैं कुछ ज़्यादा नहीं बोल पाया, एती ओती हो गेन तो फिर घर आया, फिर अपन शाम हो गे रिस, एती ओती घूमत घामत कहीं कुछ करत आए हन। तो फिर देखे हो आप मन, हमन हा वहाँ नहीं गेन तो फिर देखेन कि शीतला मंदिर खुला होही का चल करके, तब वो भी बंद रिसे, वहाँ गे रहे। ओकर बाद हमन फिर से छेकाए हन थोड़ा देर के लिए पानी में एक जगह नौ संगवारी हो, मैं नहीं बना रहे हूँ मैं वीडियो, बने गिरत रिसे, तब वो छोड़िस, तेकर बाद आए हन हमन घर। अउ हमन कति कति छेकाएन तेला त आप मन देखेच हो, है नहीं, इतना मतलब मौसम कल जुवर आज से ज़्यादा खराब रिस कल मोर ख्याल से, काबर कि कल तो सुबह से गिरत रिस पानी जो है, आज तो ठीकेच है नहीं। अउ तो वही संगवारी हो, हमन देखे ल जाबो करके मस्त बोले रहे ब्लॉग में कि मोर पति के साथ मैं फर्स्ट बार मूवी देखे ल जाहूँ कहिके। पूरा मूवी पोपट हो गया है ना, कहाँ मूवी देखेन हमन तो अंते तंते घूमे हैं। गार्डन जाबो बोलत रहे संगवारी हो, फिर पानी एकदम बढ़ गे तो फिर नहीं गेन वही साइड, आगे थोड़ा जातेन श्याम टाकी से फिर गार्डन रहिसे, तो वहाँ जाबो बोलत रहे, वहाँ भी नहीं गेन, वो भी पानीच के वजह से। चलो जितने जल्दी हो जाए घर पहुँच जान, पानी एकदम मतलब कि मौसम ज़्यादा खराब होवत जात करके हमन ह आ गेन संगवारी हो, नहीं गे हन, है ना। तो अब पता नहीं कि कब जाए ला मिली, अब जब जाहूँ, जब देखे ल जाहूँ, जब मोला जाए ला मिली संगवारी, तो आप मन बर वीडियो लाहूँ। अउ देखे हो, बनाए हो कल के बाहर से, बाहर के पोस्टर ला ही देख के आए ना मन पिक्चर के नाम, है नहीं। और तो आप मन कौन कौन देख के आ गे संगवारी हो हंडा मूवी, बताहू, कमेंट करके जरूर बताहू, ठीक है ना। हमन तो नहीं गे हन, लेकिन जाबो जरूर, जब थोड़ा अब माहौल ला ठंडा होन दे, जब थोड़ा बहुत खाली होही नहीं, जब थोड़ा कम एकदम भीड़ संगवारी हो अते यहाँ वहाँ सुने में आत रहिसे, जो 11 बजे के जो टिकट देना चालू हो ना, वो टिकट तो फिर बहुत पहले 10:30 से ही दे के चालू, और जो 3 बजे वाला टिकट है, वो आदमी मन तो 11 बजे ही बेचे है, काबर कि 11 बजे के टिकट ला 10, 10:30 बजे बेचिस। ओकर बाद जो 3 बजे वाला जो टिकट रहिसे, वो तो सब पूरा ले ले रहिस के बजे, वही 11:30 के आसपास जब वो लगिस, तेकर बाद वैसे ही बेचे संगवारी हो वहाँ। और 3 बजे मिलिस कतना, रात वाला, जब सबसे शाम वाला वो टिकट, वो मिलत रहिसे। तो हमन रात में देख के वहाँ कहाँ का करबो, अभी मौसम खराब है करके हमन आ गेन संगवारी हो, नहीं रुके हन। एकदम सही में अति ज़्यादा भीड़ रहिसे, मैं वीडियो भी बनाए के कोशिश करे हूँ। और ट्रैफिक में फंसे रहे हूँ, पानी गिरत रहिस, तब तो मोर हिम्मत नहीं रहिस मोबाइल ला हेर के वीडियो बनाए के। ओला बनाते संगवारी हो, तो आप मन भी देखते कि कितना भीड़, इतना पानी बादर के बाद भी मौसम इतना खराब रहिस, फिर भी इतना भीड़, बाप रे बाप, बहुत ज़्यादा रहिस सच में। आज तो पूरा मैं वही के बारे में बोल डरे। और का संगवारी हो, बताओ आप मन हा कैसे हो कमेंट करके। कौन कौन देख के आ गे हो हंडा मूवी? हमन देखे बस लगे रहे, नहीं देखे आए। जाबो कभी जब खाली होही तब। अउ संगवारी हो, ये का हरे, मैं का बनावत हूँ, तो मैं ह बनात हूँ संगवारी हो सूजी के हलवा। अभी हमर 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गया, ओखर लिए भगवान ला मैं कुछ प्रसाद नहीं चढ़ाए रहे हूँ, तो मैं ह एदे संगवारी हो यही हलवा ला बना के, मतलब मीठा भगवान में भोग लगाहूँ, इसे करके आज एदे यही ला बनात हूँ संगवारी हो। एदे भूंजे के चालू कर दे, यहाँ कंप्लीट भी हो गए, मैं शक्कर वक्कर डाल भी पूरा डला गे। और मैं इसमें सिंपल बनात हूँ संगवारी हो, कान्हा जी बर और कुछ नहीं डालना है। मैं डालत हूँ तो काजू वगैरह भले ही डाल देता हूँ ऊपर से। तो दे, ये ह तो बन के, मतलब मोर भुंजा गे, अब एमा मैं डालहूँ पानी संगवारी हो। पानी डला गे एदे। एदे संगवारी हो, सिंपल से बनात हूँ मैं, ज़्यादा इसे कुछ नहीं बनाऊँ। जब बनाना रहिथे ना कभी, तो पूरा सब सामान एकदम एक साथ कंप्लीट रखथों, तब बनात हूँ। हमर खाना बन गे संगवारी हो, मतलब भात ला बना चुकी हूँ, सब्जी नहीं बने अभी कढ़ाई में। भगवान बर पहले प्रसाद बनात हूँ, तो एमे तो पानी डला के अभी चूल्ही अच्छा से संगवारी हो, है ना, पहला हान देथों। तो एक तो एदे चालू हो गए है ना चूरे के, एदे थोड़ा देर में ये हो भी जही। तो मैं एला हलवा बना कहात रहूँ संगवारी हो, हलवा नहीं बनाओ मैं। हाँ, ये देखो प्लेट में मैं तेल लगा चुकी हूँ, तेल मतलब कि मैं वो कर चुकी हूँ पूरा, यही में फैलाए वाले करूँ संगवारी हो, है ना। ऐसे में मतलब कि माऊ मन यहाँ, चाची मन यहाँ देख काम आही। और ऐसे हलवा पूरा ऐसे सूखा हो जाथे संगवारी हो। और मोर पति देव कात तक ले तो वो तुरंत अच्छा रहिथे हलवा हा, तेकर वजह से ना एला मैं प्लेट में करे वाले करहूँ। ऐसे करके मोर मूड चेंज हो गया, हलवा बनाहूँ सोचत रहे हूँ। चलो जो भी हो, भगवान ला भोग लगना चाहिए, है ना संगवारी हो। तो ये दे थोड़ा देर में हो जाही, देख सकते हो ये दे। और मैं तो ऐसे सिंपल बनात हूँ, कुछ नहीं डालूँ ज़्यादा, कान्हा जी बर बनात हूँ तो सिंपल से बस शक्कर, पानी और दूध तो मैं ज़्यादा यूज़ नहीं करूँ, कारण कि मैं उतना ज़्यादा खा नहीं दूध वूध भी। वैसे ही सिंपल से बनात हूँ कान्हा जी बर संगवारी हो। आप मन कैसे बनात हो, कमेंट करके मोला जरूर बताओ। तो दे मोर का बोलथे, हलवा जो है, हलवा बोलथों, ये जो बनात हूँ, है दे होने वाला है, थोड़ा देर में हो जाही। अभी पानी है फिलहाल हल्का हल्का। जो प्रसाद बनाए हूँ, कहिके मैं दिखा हूँ ना कान्हा जी बर, त एला एदे भगवान ला चढ़ाए बर कहिके मैं निकाल रहे हूँ संगवारी हो, एदे देख सकथो। और एदे मोर पति देव भी आगे ना जी, पूजा पाठ करे बर बेचारा तैयार हो गए, त एला बोले ले तहीं चढ़ा दे जी कि ना हो। चल जा पूजा उजा करता। संगवारी हो यहाँ पूजा पाठ करत हे, त भोग भी ही लगात हे, एदे देख सकथो। एदे भोग वोग लगा दिस, पूजा पाठ कर दिस संगवारी हो। चल राधे राधे बोल संगवारी मन ला। जम्मो संगवारी मन ला राधे राधे, शुभ रात्रि।